ए मोर घर वाला आज कहाँ चल दे हे? बिहिनिया ले कहाँ चल दे हे? दिखते नहीं हे तीर तखार में। इहाँ पूरा काम बूता बचे हे, तेला कोन करही? वाह भाई डेमचुल, आज के दारू में तो मजा आ गया यार। अरे मजा कैसे नहीं आतीस, इंग्लिश के दारू रहिस हे, इंग्लिश के। ओ दे, अपन दरुहा संगी मन करा घूमत हे। ए जी, एती आवा तो थोरकन। ओ दे, ओ दे रे, भौजी बुलावत हे। अउ लगथे भौजी फुल गुस्सा में हे। आज तो तोर खैर नहीं हे बेटा, जा। चल ना भाई तहूँ यार, मोला डर लागत हे। कैसे बे साले, मोला मार खवाबे का बे? मैं तो चले हूँ अपन घर। का होगे? काबर चिल्लात हस ते? कैसे नहीं चिल्लाहूँ? घर के सबो काम बूता परे हे, तेला कोन करही? कामचोट्टा गतर के। अरे, हमर दाई ह बोले हे, तोला कुछु काम बूता करे के जरूरत नहीं हे कहिके। त मैं काबर करहूँ? तोला बिहाव करके लाने हंव, ते ह कर सबो काम बूता ला। बिहाव करके लाने हस, त का सबो बूता ला मैं करत रहूँ? त तैं ह का करबे? दिन भर बैठे बैठे खा खा के मोटात हवस। मोला अभी इंस्टाग्राम में रील बनाना हे। वाह रे डौकी, घर के काम बूता छोड़ के इंस्टाग्राम में रील बनाना हे तोला। का बताओं रे, ये इंस्टाग्राम वाली टूरी ला कहाँ कहाँ ले महूँ बिहाव कर पारे हूँ। मोर तो पूरा जी के जंजाल हो गे। अरे फिर खड़े खड़े का देखत हस? जा गरुआ मन ला पानी पसिया दे। नहीं दव जा, काय कर लेबे? देख तेहा मोर दिमाग खराब मत कर अब। अरे अरे, तेहा नाराज काबर होत हस ओ बाई? मैं करत हूँ ना सबो काम ला। हाय दादा, हाथ गोड़ मन ह बिकट पिरात हे दिन भर के काम बूता कराई म। चल भात साग खाहूँ, डौकी ह रांध के रखे होही। कैसे हो बाई, अभी तक ले तैं रील बनाते हस? ये दे सबो काम हो गे, चल मोला भात साग देबे खाए बर। कहाँ ले खाए ला दूँ? भात साग रांधे हस? त तेहा का करत हस ए मेर? अंधरा हस का? देखत नहीं हस? रील बनात हंव तेला। वाह रे डौकी, तोर रील बनाई। इहाँ बिहिनिया ले कुछु खाए नहीं हन। अउ पेट में एती मुसवा कूदत हे, तेखर का? तोला अतेक भूख लगत हे, त जा भात साग ला खुद रांध ले। अउ मोला चुपचाप रील बनान दे, बता देथंव। कैसे रे, तुमन एती बाहिर में बैठ के काय करत हव? देख ना ओ दाई, तोर बहू ह बिहिनिया ले बैठे बैठे एमे रील बनावत हे, अउ भात साग मांगत हव त बनाएच नहीं हव कहत हे। कैसे ओ जांगर चोट्टी, तेहा भात साग काबर नहीं रांधे हस ओ? ओ का हे ना माँ जी, मोर मइके ले फोन आ गिस हे, त मैं ह थोकन गोठियात रहे हव। वाह रे डौकी, ते बतात काबर नहीं हस कि दिन भर रील बनात रहिथस तेला? कैसे ओ निपोरी, मोर बेटा ह सही कहत हे का? नहीं नहीं माँ जी, इही ह झूठ बोलत हवय। वाह रे झकारो, मोला झूठ बोलत हे कहत हस? एक झापड़ दुहूं ना, त इही तीर गिर जाबे। चल चुपचाप घर म भात साग ला रांधबे। अउ देखत हस, एतेक घाम म आए हंव, तभो ले एक गिलास पानी नइ पूछत दादा। का बताओं दाई, एखर से तो महूं परेशान हवं। ए जी, सुन तो। का हो गे ओ झकारो, बता तो। तेहा बोले रहेस ना ओ दिन कि मोर बर साड़ी लुहूं कहिके। मेंहा कब बोले रहेंव ओ तोला? सपना उपना देखथस का? अरे, भुला गेस का तेहा एतेक जल्दी? ओ दिन खेत गे रहेन त तैं नहीं कहे रहेस कि साड़ी लुहूं तोर बर कहिके? बड़ा काम के बेरा साड़ी लुहूं कहि दिस, अउ अभी भुला गे। हाँ तो झकारो, मैं तो तोला मजाक कर रहेंव। अउ ते तो सही मान लेहे। त मोला साड़ी लेहे के सुरता काबर देवाए? अब चल मोला शॉपिंग कराबे। तहूं ह ओ झकारो, ठट्ठा ठट्ठा के बात ला सही के मान जथस। तेहा ठट्ठा ठट्ठा कहत हस, कतका दिन हो गे तेहा मोला शॉपिंग नहीं कराए हस। चल जल्दी मोला शॉपिंग करा ले, नहीं तो फिर मैं अपन मइके चल दूहूं, हाँ। अरे शॉपिंग करे बर पैसा लगथे, पैसा। अउ ओतेकन पैसा नहीं हे मोर करा, जेमा तोला शॉपिंग करा सकंव। ऐसे तरीक तो बहुत पैसा हे मोर पास कहत रहिथस। ले त फेर जात हंव मैं अपन मइके, अब रहिबे घर मा। अरे तेहा गुस्सा काबर होथस ओ? चल लेगत हंव तोला शॉपिंग मा। हाँ, अब आए ना लाइन मा। चल रे दादा, लेग जात हंव एला शॉपिंग मा। ए जी, सुन तो। हाँ, काय हो गे, बता ना। मैं हा कहत रहेंव, अब शॉपिंग तो हो गे, अउ बहुत दिन हो गे, मैं हा अपन मइके नहीं गे हंव। त चल ना, तेहा मोला मोर मइके छोड़ के आबे। का? फेर ते तो कहत रहे कि शॉपिंग ला करवाबे, त मइके नहीं जाहूं कहिके। अउ अब तो शॉपिंग घलो करवा दे हंव, अब मइके जाए के तोला काय जरूरत हे? ओ तो महूं ठट्ठा ठट्ठा में कहे रहे हंव कि मइके नहीं जाहूं कहिके। कैसे नहीं लगही मइके जाए बर? कतका दिन हो गे, मैं हा अपन मइके नहीं गे हंव। तेनो ला तो थोकन देखे कर। I am not ससुराल जाइंग। नहीं जाबे त ठीक नहीं होही, बता देथंव। ए हा अपन मइके जाही त कुछ दिन मैं मस्त आराम से रहे ल पाहूं। ले चल चल ठीक हे, मैं हा जाहूं तोला छोड़े बर। अब तो खुश? हाँ, तब तो ठीक हे। लेकिन मोर करा तो फटफटी हुआ नहीं हे, कामा जाबो? तो रेचका साइकिल ह कब काम दिही, उही में जाबो मोर मइके। पेट्रोल उट्रोल डलवाए ले भी फुरसत हो जही, लेकिन आधा धूर तैं चलात जाबे त जाहूं ओरेचका साइकिल म। फेर मोला तो साइकिल चलाए ला नइ आवय। नइ आवय त का होगे, ले ना मैं सिखा दूहूं तोला 1 घंटा म। डौकी नखरा वाली, डौकी नखरा वाली। चल, ये दे आगे तोर मइके, लेकिन तोर मइके के मन तो कोनो नइ दिखत हे। कमाए खाए चल दे हे का? घर के भीतरी में होही त बाहिर में कहाँ ले दिखय? दाई, दाई वो, एक बात ध्यान से सुन ले। मोर दाई ह पूछही कि मोर बेटी ह अपन ससुराल म काम बूता बने ठीक ठाक करत हे कि नहीं कहिके, त हाँ, बने करत हे कहिबे। हाँ, ते जेन जेन काम बूता ल करथस तेन तेन ला बताहूँ। का बोले? कुछु नहीं, कुछु नहीं। ते बने काम बूता करथस तेन ला बताहूँ कहत रहेंव। अउ तोला पहिली नहीं बताना हे। पूछही तब बताबे। समझ गेच ना? हाव, हाव, मैं समझ गेंव। अरे दीदी, ते आए हस का? हाव। पाँव परत हँव दीदी। खुश रही, खुश रही। अउ दो पीछू म खड़े हे तेन ह कोन ए? ओहा तोर भांटो ए। पाँव परत हँव भांटो। खुश रही, खुश रही। अउ दाई ह कहाँ हे रे? घरे म हावय उहू ह। लेवा चला भीतरी कोती। दाई, देख तो, मैं आए हँव। अरे, ते आए हस का बेटी? आ, बइठ, बइठ। अरे, आज अचानक कइसे आए हव? अरे, ये हा कहत रिहिस, अब्बड़ दिन होगे मोर मइके ले नइ आए हँव कहिके, त ओकरे सेती रे दे मइके छोड़े आए हँव। दू चार दिन रुकही, तहाँ ले लेके चल दे हँव मैं हा। त मोर बेटी हा ससुराल म बने काम बूता ला करत हे कि नहीं? करत हे, करत हे, बिकट बूता करथे तुँहर बेटी हा। तब तो फेर बने हे। ए दमांद बाबू, घर कब जाहा वापस? काबर? 10 दिन होगे इहाँ ला रहे रहे। हाँ, त तुँहरो बेटी ह तो 6-6, 7-7 महीना ले हमर घर म रथे का? अरे बेटा, ओह तो बिहाव होके गे हे। त महूँ कोन से मार फालतू आए हँव, महूँ तो बिहाव करके आए हँव। अरे वइसन नइ कहत हँव, मोर कहे के मतलब हे, तुँहर दाई ह देखत होही घर म कब आही अइसे कहिके। तुँहरो घर के तो काम बूता मन परे होही ना। परे तो हे, एती ले जाबो तहाँ ले करबो। आजे निकलबो इहाँ ले। ए चिंगरी, जा तो तोर दीदी ला झटकुन तियार होए ला कहिबे। नइ जाँव मैं हा, 10 रुपया देबे त जाहूँ। 10 रुपया ला काय करबे? आए हवस त तो कुछु खाई वाई लाए नइ रहे हस। मैं हा कुरकुरे नइ खाहूँ 10 रुपया के। ले जा, जा, ओती ले आबे त दुहूँ हई। ए भांटो, दीदी ह तो अभी रील बनात हेवय। एखर रील बनाई के चक्कर में तो मैं परेशान हो गे हँव। एक तो गर्मी के दिन हेवय, बिहिनिया ले जल्दी निकल जाबो कहत हन, त रील बनाए में पड़े हे। अइसने करही ना, त फेर मैं छोड़ छाड़ के चल दूहूँ, हाँ। अरे दमांद बाबू, नान नान बात म गुस्सा मत हो ना तेहा। मैं जाके बोलत हँव ना, ओला झटकुन तियार होए बा। हाँ, तब तो ठीक हे। का होगे? काबर अतेक घर जाहूँ, घर जाहूँ कहत हस? ढंग से मोला रील बनाए तक नइ देत हवस। घरे तो जाना हे ना, कोन से मार तोला गोदी खाने जाना हे? 50,000 फॉलोअर होने वाला हे मोर इंस्टाग्राम म। ले, ले रखे रही अपन 50,000 फॉलोअर ला अपन पास। अउ चल झटकुन घर।